उहे चाचा हफ़ीज़ कुरैशिया मशहूरु हूंदा हुआ। बल्कि आउं सोचींदो आहियां त अॼोके ज़माने में हुजे हा त हुनजो त जेको आहे सो एतिरियूं वीडियोज़ मशहूरु थियनि हा, एतिरा हुन जा पहाका मशहूरु थियनि हा, एतिरियूं हुन जूं ॻाल्हियूं मशहूरु थियनि हा, जो नौजवान उन्हनि खे जेको आहे सो टॉप ट्रेंड करे हलाईंदा। चाचो हफ़ीज़ कुरैशी मामूली माण्हू न हुयो, तमामु घणो पढ़ियो लिखियो माण्हू हो, तमामु घणनि तहरीकुनि में रहियो। ईअं बि न आहे त हू जेको आहे सो गैर संजीदह माण्हू हुयो, पर हू तमामु जेको मजमू आहे उन जी निस्बत सां ॾिसी करे ॻाल्हि ॿोल कंदो हुयो। हुन माण्हूअ जो ख़ाकसार तहरीक में मतिलबु हो इहो चाहींदो हुयो त कंहिं न कंहिं तरीक़े सां पंहिंजे माण्हुनि जो भलो थिए, पंहिंजे माण्हुनि जे मथां जेको ही जेके पिंजोड़ पयल आहिनि इहे उन्हनि खां निकिरनि, हू माण्हू आज़ादु थियनि। ख़ाकसार तहरीक में रहियो, सिंध अवामी तहरीक में रहियो, नेप में रहियो, नेशनल अवामी पार्टीअ में, ऐं हुन जा तमामु घणनि माण्हुनि सां, वॾनि माण्हुनि सां तालुकात, जेके वॾा सियासी घराना हुआ, मखदूम साहिबान हो उन में, ज़ुल्फ़कार अली भुट्टो साहिबु हुयो, इवन जाम सादिक जो त जॾहिं जलावतनीअ में उहो लंडन हूंदो हुयो, उन ज़माने में सिंध में जेको आहे सो बाईपास अञा दिलि जा जेके ऑपरेशन हुआ उहे न थींदा हुआ। जीअं अॼुकल्ह त आसान आहे, सवलो थी वियो आहे त भई NICVD खणी वञो, उते थी थो वञे ऑपरेशन मुफ़्त में ई, पर उन ज़माने में वॾनि वॾनि माण्हुनि खे बि लंडन वञिणो पवंदो हुयो। चाचो हफ़ीज़ कुरैशी बि उते वियो। चाचो हफ़ीज़ कुरैशी जा उते जाम सादिक जे घर रहियो हुयो। जाम सादिक जे पाण ॿुधाईंदो त जाम सादिक नाश्ते ते मुलाक़ात कंदो, कचहरी करे सॼे ॾींहं जो शेड्यूल जेको आहे सो उहो ॿुधाए, पोइ वरी पाण हलियो वेंदो। पोइ उन सां तमामु घणी हुजत मज़ाक तमामु घणियूं जेके उन्हनि सां उन जूं ॻाल्हियूं हूंदियूं हुयूं, जेके पाण ॿुधाए पाण बि वरी खिलंदो हुयो। बल्कि चाचे लफ़्ज़ खां हुनखे चिड़ हूंदी हुई। चाचो हफ़ीज़ कुरैशी सभु माण्हू हुनखे चाचो चवंदा हुआ, पर चए पियो त लंडन में जॾहिं मां वियुसि, मूं हुन खां पुछियो त जाम साहब मतिलबु बाईपास ऑपरेशन बि थी वियो, ॿियो टियों सभु शयूं, पर हिते कंहिं सां मुलाक़ात ॿियो टियों त थिए त असां बि ॻोठनि जी ॻाल्हि त कयूं, त भाउ गोरनि सां मुलाक़ात ऐं गोरियुनि सां मुलाक़ात करे आया आहियूं। जाम साहब हुनखे हिकिड़े कैफ़े जो ॾिनो त बाबा फलाणी कैफ़े आहे, उते वञी वेह। कैफ़े में चो न ॿुधायो, मां वेठुसि। पोइ हिकिड़ी पाण ॿुधाए पियो इंग्लिश स्टाइल में, नेहरू औरत हुई, हुन सां ख़ूबसूरत कचहरी थी। पोइ हुन मूंखे पंहिंजो फ्लैट ॾेखारण लाइ, भरिसां हुन जो फ्लैट हो, वठी हली। इत्तेफ़ाक़ अहिड़ो थियो, कोई कंहिं सिंधी जी जेको आहे सो हू ईअं हुजत मां ॻाल्हाईंदो, कंहिं निभागे जी नज़र पइजी वई, उहा लंडन में बि थो रड़ करे, ओ चाचा मुंहिंजो अहिड़े छोरा निभागा हिते बि नथा छॾियो। इन क़िस्म जूं हुनखे ॻाल्हियूं कचहरियूं करण जी त आदत हुई, पर हुन सां गॾोगॾु साईं जीएम सैद सां हुनजो तमामु घणो जेको आहे सो मुहबत वारो तालुक़ु हुयो ऐं हुजत वारो। पाण ॿुधाईंदो त साईं जीएम सैद जूं गारियूं मशहूरु आहिनि, त उहो चवंदो हुयो त के माण्हू पुछियुसि त साईं अॼु तव्हां गारियूं छो था ॾियो, त हुन चयो मूंखे यार कुरैशी साहिबु, चाचा हफ़ीज़ कुरैशीअ खे साईं चवंदो हुयो कुरैशी साहिबु, चवंदो मूंखे कुरैशी साहिबु सेखारियूं आहिनि। त चवंदो सैद इहो बि बार मुंहिंजे मथां रखी। हिकिड़े दफ़े कचहरी में चाचा हफ़ीज़ कुरैशी ॿुधाए पियो त छी बाबा तो ख़बर आहे जीएम सैद मुदब्बिर लेखक पंहिंजी जाइ ते, पर हुन वटि करामत बि अथई। मूं चयो साईं कीअं? चई करामत ईअं त मुंहिंजो पुटु अॻुवा थी वियो, चाचा हफ़ीज़ कुरैशी जो पुटु अॻुवा थी वियो, धाड़ेलनि अॻुवा कयो हुयो। उन खां पोइ हू परेशान हुयो, ऐं ज़ाहिर आहे परेशानीअ में माण्हू पंहिंजो जेको वेझो हूंदो आहे उन वटि ई वेंदो आहे। त साईं जीएम सैद वटि वियो, उनखे ॿुधायईं। साईं जीएम सैद खे बल्कि चयईं बि त तव्हां कंहिंखे चयो। पोइ हथु पेर हणियऊं। उन ज़माने में दरिया जे ॿिन्ही पासे ते खोसा वेठल हूंदा हुआ, खोसा ट्राइब जा माण्हू वेठल हुआ, उन्हनि में कुझु माण्हू क्रिमिनल बि हूंदा हुआ। उहे खोसा वरी जेको आहे साईं जीएम सैद जो फर्ज़न जेको अमीर हैदर शाह साहिबु, उन्हनि जे असर रसूख़ में हुआ, त उनखे चयईं त इन्हनि खे चओ त अमीर हैदर शाह खे चओ त उन्हनि खे चए। पोइ ॻाल्हि शायदि अॻिते न वधी या कीअं थियो, पर पोइ ॿुधाए पियो पाण त वरी हिकिड़े भेरे गर्मियुनि में टाक मंझंदि जो वेठा हुआसीं दरिया वारे बंगले ते, त साईं ओचितो मूंखां पुछो कुरैशी साहिबु तव्हांजे फर्ज़ंद जो छा थियो? त मूं चयो साईं अञा बाज़ियाब न थियो आहे, उहो अञा धाड़ेलनि जे चंबे में आहे। चई साईं ख़ामोश थी वियो, ऐं अक्सर जीअं ख़ामोशीअ में कंधु हेठि करे वेही रहंदो हुयो। उनखां पोइ अचानक हू कंहिं जोश में अची ऐं मूंखे चई त कुरैशी साहिबु हथु खणो त दुआ घुरूं। मां चई पुछी बि न सघियुमि छा आहे, चई मूं बि हथु खयां दुआ घुरण लाइ। उन दुआ में साईं जीएम सैद इहो चयो त अलाह कंदो उहे नीस्तो नाबूद थी वेंदा जिन असांजे प्यारे कुरैशी साहिब खे जेको आहे सो तकलीफ़ ॾिनी आहे, हिन उमिरि में तकलीफ़ मां गुज़रियो आहे।
चाचो हफ़ीज़ कुरैशी ॿुधाए पियो त उन खां पोइ कुझु ई ॾींहंनि खां पोइ उन्हनि खोसनि जे घरनि जे मथां पुलिस जो रेड थियो, उन्हनि जा घर वर साड़े जेको आहे सो तबाह थी विया ऐं उन्हनि जो पुटु बि बाज़ियाब थियो। उन खां पोइ हुनखे साईं खे पाण ई चवंदो हुयो मज़ाक में, बाबा हाणे तो मूंखे त दिलि थो थिए तुंहिंजो जेको आहे सो तो वटि उहो बि आहे, करामत बि आहे, ऐं करामत ज़ाहिर आहे इन सेंस में बि आहे त तोखे जेको आहे सो हेॾी सारी दुआ घुरी आहे, उन खां पोइ मुंहिंजो पुटु बाज़ियाब थियो आहे। इहे सभु शयूं हिकिड़े शख़्सियत जो तमामु वॾे माण्हूअ जी शख़्सियत जो जेको आहे न उहो पूरा नथियूं करे सघनि। हुनजो प्रोफाइल तमामु वॾो आहे, हुन ते कई किताब लिखी सघजनि था। हफ़ीज़ कुरैशी साहिबु मामूली माण्हू न हुयो, हुन में हिक ई वक़्त ते पंहिंजे माण्हुनि, पंहिंजी धरती, पंहिंजे वतन सां मुहबत हुई, हिक ई वक़्तु हू जोश जज़्बे वारो माण्हू हो, उन ई वक़्त में वरी हू तमामु सादो बि माण्हू हो। कामरेड नज़ीर तुने हिकिड़ो वाक़ियो लिखियो आहे त उन ज़माने में ट्रोड़ी फाटक वारे केस मां आज़ादु थियण खां पोइ जलसा थी रहिया हुआ ऐं जिते किथे जलसनि में जेको आहे सो बशीर ख़ान कुरैशी बि उन सां चाचा हफ़ीज़ कुरैशी सां गॾु हूंदो हुयो। किथे किथे उहे नारा बि लॻनि पिया, सचो देशी पको देशी बशीर कुरैशी बशीर कुरैशी। नज़ीर तुने लिखियो आहे त उहो लाड़काणे में हिकिड़ो प्रोग्राम हुयो, उते इहो नारो कंहिं नौजवान हयो, सचो देशी पको देशी बशीर कुरैशी। त चाचो हफ़ीज़ कुरैशी जज़्बात में अची वियो, उनखे चई छाजो बशीर कुरैशी, सचो देशी पको देशी हफ़ीज़ कुरैशी हफ़ीज़ कुरैशी। त बशीर ख़ान पाण उथी बि उहे नारा हणाया, हा बाबा सही आहे, चाचो सही थो चए, सचो देशी पको देशी हफ़ीज़ कुरैशी हफ़ीज़ कुरैशी। इन क़िस्म जूं हुन जूं ॻाल्हियूं बि हूंदियूं। हिकिड़े भेरे पुछे मूंखां तूं किथां जो आहीं, चयो लाड़काणे जो। लाड़काणे त हाणे मां वियो हुउसि हाल में, पुराणा में संदसि उताक ते असां कचहरी करे आयासीं। मूं चयो अच्छा साईं, हुन जी सादगी थो ॿुधायां। मूंखे चई बाबा उते हिकिड़ो इलाइक़ो अथई लाड़काणे में बाड्र, हा मुंहिंजे ॻोठ जे भरिसां आहियो, बाड्र में जेको कमर भट्टी कमु कयो आहे न, मां त चवां त बाबा कंहिं न कयो हूंदो GSN जे लाइ। साईं छा कयो अथई, चई बाड्र में सिरुनि जो भट्ठो लॻायो आहे कमर भट्टी साहिब जी जेको भट्ठो आहे सिरुनि जो, उन में जेका सिर निकिरे थी उन ते कुहाड़ी छापियल आहे, कुहाड़ी झंडे वारी कुहाड़ी जेका आहे न उहा लॻल आहे। हाणे इहा सोच त इहा घर घर में जिते जिते सिर वेंदी उते GSN जो पैगाम वेंदो। मां खिली चयो, मुंहिंजो हा चाचा सही था चओ। इन क़िस्म जो तमामु शानदार ऐं सादो प्यारु कंदड़ माण्हू हो। नौजवाननि सां अक्सर हुनखे मोहबत हूंदी, उन सां कचहरीअ में, ऐं कचहरीअ जो मौज़ू, कचहरीअ जो महवर हमेशह सिंध ऐं सिंधी माण्हू हुआ ऐं सिंध खे उत्तम सम्झंदो हो। इन हद ताईं पंहिंजे तक़रीरुनि में हू सदाईं चवंदो हुयो त केरु ईअं न चए त लतीफ़ जेको आहे सो सिंध खे ठाहियो आहे, बल्कि सिंध लतीफ़ खे ठाहियो आहे। केरु ईअं न चए त GM सैद सिंध खे ठाहियो आहे, बल्कि सिंध GM सैद खे ठाहियो आहे। हू तमामु शानदार तक़रीरूं कंदो हुयो ऐं तमामु वॾे पैमाने ते हुनजी अॼुकल्ह जे टर्मिनोलॉजीअ में चऊं त फैन फॉलोइंग हूंदी। अहिड़ो तमामु दिलबर माण्हू ऐं नौजवाननि जो पसंदीदा मुक़ररु। दीवान मुश्ताक वार्ड में दाख़िल हुयो जॾहिं दिलि जी तकलीफ़ सबबु, त हुनखे बार बार अची पंहिंजी औलाद चए पई बाबा डॉक्टरनि मना कई आहे ॻाल्हाइण खां, नेठि हुनखे चई बाबा हे ई मुंहिंजो इलाजु आहे, हीअ कचहरी, हे नौजवाननि सां ॻाल्हाइणु, इहो ई मुंहिंजो इलाजु आहे, तव्हां हिन ॻाल्हि खे छॾे ॾियो। चाचो हफ़ीज़ कुरैशी दिलबर माण्हू, तमामु प्यारो माण्हू हूंदो। गुफ़्तगूअ में हू पंहिंजे ख़ानदान बाबति ॿुधाईंदो त ॿ शादियूं हुन थियल हुयूं, जेका हुनजी अॻु में घर वारी हूंदी हुई उन जी वॾी तारीफ़ कंदो हो। उहो चवंदो बाबा सफ़ाई एॾी हुनखे पसंदि हूंदी, सॼे घर खे पोचा वोचा हणी अहिड़ो साफ़ कंदी, साफ़ रखंदी, मां छा ॿुधायां। पर गुफ़्तगू जो अंदाज़ हुनजो एॾो दिलपराणो हूंदो हुयो। चाचा हफ़ीज़ कुरैशी जूं ॻाल्हियूं एतिरियूं ॻाल्हियूं आहिनि जो कलाकनि जा कलाक वेही ॻाल्हायूं तॾहिं बि घटि आहिनि। चाचो हफ़ीज़ कुरैशी हमेशह जे लाइ सिंध ऐं सिंधियुनि खे यादि रहंदो। पाण 29 जुलाई 1997 ते वफ़ात करे विया। हाला पुराणा में हुननि जी क़बर आहे, अॼु बि असां सभिनी जे दिलनि में ज़िंदा आहे। अॼोके विलाग में ॾींदा इजाज़त, वरी कंहिं ॿिए मौज़ू ते ॿिए विलाग में गॾु थींदासीं। तेसिताईं अल्लाह वाहे।